कइसे रे बाबू, अतेक लकर धकर कति भागत हस? कोन हस तें? कोन? छोड़ मोला, छोड़। नाम से चुलबुल अउ काम से दबंग। तोला शांतिपूर्ण तरीका से समझावत हंव, ये सब चोरी चकारी काम धाम छोड़ दे, नहीं तोर शांति भंग करे में मोला ज्यादा समय नहीं लगे। अबे ठुल्ले, छोड़ मोला, तें मोला जानच नहीं। अच्छा अच्छा पुलिस वाला मन मोर हाथ पांव जोड़थे। अगर तोला अपन सलामती चाहिए ना, त निकल एमे ले। पहली फुर्सत में निकल। कइसे गा दाऊ, ये कीमती सामान तोर ए? हाँ भैया, मोर कीमती सामान हे। पहली बार पुलिस वाले मन ह तुमन एकदम सही टाइम में पहुँचेस भैया। ने मोर सामान ला, बहुत कीमती सामान त भैया। महोदय जी, अगर ये कीमती सामान तोर हे, त एकर बर तोला मात्र 5000 लगही। 5000? एमा मात्र एक पाव प्याज भर हे। प्याज से याद आइस, आजकल प्याज के का भाव चलत हे? 150 रुपया किलो चलत हे। हैं? ओकर बर तुमन 5000? मोला पहले ही पता रहिस हे, तुमन पुलिस वाले कभी जिंदगी में नहीं सुधर सकव। बिना घूस ले तुमन के कामे नहीं बने। 5000 के मैं घूस नहीं मांगत हूँ। हाँ त? का हे ना सरकार, हाँ। ये झिल्ली में जेन तैं प्याज लेगत हस, हाँ। एमा बैन लगा चुके हे। अउ जेकर संग में झिल्ली पकड़ाथे, ओला 5000 के जुर्माना हे। कइसना पॉलीथीन? कइसना कीमती सामान? झिल्ली तोर नो हे का? हाँ, ये प्याज आज मोर नो हे भैया, सामाने मोर नो हे। पक्का तोर नो हे? हाँ, बिल्कुल नो हे भैया। सोच ले एक बार। हाँ, मैं सोच रहा हूँ भैया, वो पर है ही नहीं भैया। पक्का नो हे तोर? नहीं भैया, मोर नो हे भैया। वो चोर ला भागत देखे हूँ, तब मैं कुछ आत रहा हूँ भैया, मोर नो हे। पक्का तोर नो हे? मोर नो हे, पक्का भैया। सोच ले। अरे सही में भैया, मोर नो हे भैया, मोर नो हे। चल बढ़िया हे, मोर बर एक हफ्ता के प्याज के जुगाड़ हो गे। तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए, हाँ लुट गए। राम राम, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सरकार ह नियम तो बनाए हे कि पॉलीथीन ला कम से कम यूज करो, ओकर नुकसान सबो झन जानथन, पर पालन कोनो नहीं करथन। ना सरकार के तरफ से सख्ती हे, ना हमर कोति से कोई अनुमोदन हे कि पॉलीथीन यूज ना करे जा। हो सके तो जितना से कम से कम पॉलीथीन यूज कर सको, या ना करो तो ही ज्यादा कपड़ा के बैग उठाओ, हमर जो झोला रहिथे पुराना वाला सिस्टम, वही सिस्टम अपनाओ। पॉलीथीन से पर्यावरण ला जितना बचा सकथन, उतना हमर मन के लिए फायदेमंद रही। तो फिर संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हमन ला कमेंट करके बताहू, अउ अगर अच्छा लगे तो अपन दोस्त यार मन संग ला शेयर करहू, अउ हमर वीडियो लाइक करे बर झन भुलाहू, अउ चैनल ला याद से सब्सक्राइब कर देहू आप मन। अरे बेल आइकन दबा दू, आजकल नोटिफिकेशन के बहुत प्रॉब्लम चलत हे, कई झन कहिथे नोटिफिकेशन नहीं मिलत हे, तो बेल आइकन दबा दू। एक दिन दबाए भी होहू तो एक बार अनसब्सक्राइब करके सब्सक्राइब करू, नोटिफिकेशन दोबारा दबाहू ना, तब आप मन ला रेगुलर लगातार नोटिफिकेशन मिलत रही। तो फिर मिलथन अगला वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।